टंगरी इनारनियन ढोली अमरद तमरद ह ए बुढ़वो ना छोड़ी। भगवान जय भगवान त्रिपुरारी आ तनी दया कर प्रभु दे दतु एगो हमरो के नारी। अरे साल चला उठ बिहान हो गई कत 4 बजे भोर में उठला से बिया होखेला एक आध भर भर चिचियाला सुते ना जो भोर में सान आ घाम उग गइल के हां भोरे भोरे कहत रहो ए नींद पूरा करना होला जा सुता ना अब जा तू अब सुनाते नहीं खाता ए मर्द राम ना के मेरी मार के तू जातरा बिगाड़ दी। अभी राम राम होवे 8 बज गइल सुनले हैं कि 4 बजे भोर में उठला से बिया होखेला देह में फुर्ती रहेला। ए का बिया होला हां ए काल से हम तक 3 बजे उठे ए तुम्हारा से पहले हम उठ जाए ए बिया हम कर आइए हमर सोनावा धर हई लोटा आ चल जो लोटा आ जइहे त मरिए से भड़ाक भड़ाक आ ओने से फेकाइल आ जिहे सड़ाक सड़ाक। अरे हमर बाप ए तो अरे लोटा आ जात हम हमर लोटा हमर बावा ओने से भड़ाक भड़ाक आ जो बावा हम झटक सड़ाक सड़ाक जो ए जाई जो ए पनिया बचा के लाई ए कैसा तू बाप हो ए बड़ी परेशान पड़ेला ए बाबूजी बड़ी परेशान ब्रांडलिया में मार लिखा हो जे कह के तुम मरबा ना लिए मैं यही चलिए से तरबिया नहीं कहो रहबा जिंदगी भगवान बाणे रहबा ए तो हूं कहियो मारला तो तोरो कम बता दे ए सर बुझा था कि धोती में हो जाए सुन ले चल गेले रे तोरे खातिर काल हुए नया नया का बाबूजी काल तोरे खातिर नया नया कैलेंडर लेके आइल हुए भगवान के काल में तोरे को कोने के नजर पड़ गइल बा ए बाबूआ ना होता हम सब ए आवने से नया नया कैलेंडर पर टांग के तने पूजा पाठ कर कि कोनो के नजर पूजा जरूर कि तोरा हुआ हुआ आवसन बियाह शादी होखे। हे भगवान हमर लइकवा के बियाह ना का होई आधा लगन बीत गई अभी ले हुआ पता ही नहीं हमसे आवत सारा लागत है कि बाड़े मुई का जाने माटियो धइलो हम मटियावे के हाथ उठके ना धइलो हो सब शैम्पूला साबुन के ए सरकार दा उड़ा के द दिल हो कतना साबुन आ शैम्पू किलन ली हां पूरा या झकझकाइए दे लोटबे ए अब तो खाइयो सकले यही में खा ले। Oh no! आ गिलो का मुतन जाने हाथ धोवा लो। अरे मुतना मुतना ए का कहत हुआ मर दे अरे धोतिये में हक दिल हंसका रे हई ए कहले है अपुआ के खेते में वो बियड़वा में लाग गइल जे कहि के तुम तारा भी हगहु को लूर ना भइल आय ए माने पर गइल तब हम का कर सकत का करी मर जा ए जा तू मरते अब जे कहु चोद उनका हगहु को लूर ना भइल ए बुढ़ ढेर ना खिसे बनैली देखा का कर लेबे रे नेहो धो चुपचाप आराम से ए जा तू सब मिजाज भिनका के धो देल रहता ए अब जइला के प्रवचन देला हुआ ए जा हे अरे भूखता तो सुन जात हई हम बाजारे सब्जी उब्जी लावे ला बा आ नेहा धो के तू पूजा पाठ कर तली घमावत हई सुनले हनु ए सुन ले जौन कहला हुआ अब बढ़िया से ढंग से नहाई है जा छोड़ दिया सही लसर आइले ना तो थोड़ी ठंडा लगा
एकदम तो बुझात हो कि स्विमिंग पूल में आई रहूं। ठंडा लगत हो। शैम्पू साबुन सर के ने दे। आज तो सर मल मल के नहीं। चला गिरला हो आपके। बड़ी ठंडा लगत। बड़ी मजा आई। हरे कृष्णा हरे कृष्णा। आज आज रहना हुआ कि एक बानी हमने हिले आज शैम्पूल से आवताड़ी रानी हमर टेम्पू से आज पूरा कमा के कहूँ सार के लाए बाय साबुन से नहीं। ये पूरा एकदम झक झक ऐसे सेंट मार के सर पूरा गांव महका दे सर। कहीं से महक गई है तो बड़ी मार मर गई है हमारा। यही से तो पूरा से पूरा सावने से नहा ले ली है कि पूरा गम के हिल। बंद नहीं हो गई। ना वो कैला पर दिक्कतें हुआ। इहो भूकड़ आइले का दिल हूँ। जय भगवान त्रिपुरारी अमिल गईले तोहर नारी आय बहिल बानी हम कुआरी आ तनी दया कर प्रभु दे दतु एगो हमरो के नारी। ए बाबा कर ले तोहरे पूजाई आ जल्दी से हमरो के दे दलुगाई मऊ की बिना छन ल जाई। ए बाबा लागत कि हम बाड़े मर जाए। ए बाबा ताको ए बाबा ध्यान द कि हमारो ए ऐसो को लगन में पार करवा। हे बाबा ए देखो एगो बाण बुझा तोरा से का मांगत हुआ। ए बाबा जाग ए अखियां खोले। हे बाबा ए जय हो ए ध्यान दियो ए याद कैले रहलियो तोरा के ए जाता। कहा जाने कहाँ गैला हो। ए कहल है कि बाजार करे के आवत हो। ए बाप हो कि सारू चंडाल हो। आ जा तू आज लेटे क के धैल हो पूजा उजा क के बैठल हो। पताली बाबा की पताली बाबा की पताली बाड़ो के मसीहा पताली बाबा की बाड़ो के मसीहा पताली बाबा की। ए केने बाबा आइल हो। ए एगो बाढ़ के मरीज हमू हूँ केना गइल। ए बाबा केने गइल हो। बाड़ो के महाराज पताली बाबा की जय। ए बाबा ए हेने आवत ए एगो हमू बाढ़े के मरीज हूँ।
ए आओ जल्दी आई आई ए बाबा आई। बच्चा तुम यहीं पे सब रहो, हम आ रहे हैं ये बंडा मरीज से मिलकर। जाई बाबा जाई। चली बाबा बैठी। ए बैठी बाबा उन्हें। बम भोले। ए बाबा पानी उन्हें पिया। हाँ हाँ ले आई। ए रुकी लेके आओ। ली बाबा। बच्चा तुम्हारा क्या समस्या है, बाबा से खुल कर बताओ, खुल कर। ए बाबा का करे बड़ी समस्या में हुआ। ए अभी तक ले बियाह ना भइले बा, अभी ले कुआरे हूँ। ए कोनो उपाय देखी ना बाबा, झट से बियाह करा दे। बच्चा ते बाबा के शरण में आगिल बारे, तोर समस्या के समाधान होई। तोर पहले हाथ के रेखा देखे पड़ी। रुक अपन स्कैनर निकाला तनी, ते हाथ अपन निकाल। चला ते तो बड़ा पापी लागत रे, बड़ा पाप कैले बारे। ए बाबा याद तक ले केहू पर हम आँख उठा के ना देख ले। ए बाबा शुक्रमास कहाँ मर दिल। ए कहिया से बाणे मुआ थी। ए देखी बड़ीमा से तनी तो बड़ीमा से जंतर मंतर पड़ी। चला ते देवता पितर के पूजा करलस, तो सबसे बड़का पाप ये बा। हमरा स्कैनर में ये देखावता। ए बाबा ए तो रहुए कोनो निवारण बताई, कौन देवी देवता के पूज। हमारा से अभी तक ले एको देवी देवता ना छूटल। रहुए कुछ उपाय कर। चला हम उपाय बताइम बहुत अच्छा, तू घबरा मत। हम जैसे जैसे कहब वैसे वैसे तोरा करे पड़ी। चला ते आज से देवता के पूजा कल छोड़ दे, अब भोजपुरी आ हिंदी के हीरोइन के पूजा कर। तोर बढ़ंती हो या तोर शादी हो जाई। अले आई कटरीना कैफ के ले आ जाके आज से करे के पूजा कर। दर चला तोरा पर बहुत बड़ा गढ़न बा, तोरा के दोसर देवता देवे पड़ी एकदम झकास। ये देवता के पूजा कर देबे। ई कलयुग के माई हई। हई देख कटरीना कैफ हई, ठीक नो। अले जाके आज से इनके के अगरबत्ती देखा। ए बड़ी सुंदर लगा। ई कलयुग के माई हई। गोड़ लाग गोड़ लाग गोड़ लाग देवता के। ए बाबा देखे ना तो पहले का गोड़ लगे, काल से गोड़े लगे कहूँ। ठीक बा दर ले जाके घरे आराम से टांग के अगरबत्ती दिखाओ। अब बाबा के कुछ दक्षिणा दे दे। चला हम जैती दोसर दुआरी देखी। ए बापो के जाने कहने कोई लवा कि दक्षिणा वालों के मान के लवा। ए बाबा अरे चला हम तो घबरा गई है कि यार तू भाग गई। ए बाबा रउआ आता ना बतैली है कि ए रउआ से खुश हूँ। ले आई सब ले ली। अरे दादा काम हो जाई नु। चला तोर अब काम हो जाई। आओ तो तनी कपार ठोक दी, अब हम जाता नहीं। ठीक है बाबा। ए प्रभु तोहरा के कतना पूजली है, आज तक ले कुछ ना भइल हो। ए चलो का पूजला से तो के कुछ फायदा हुआ, आज तक ले बाणे मरत हो। कतना अगरबत्ती खिया गई हुए यही में लाइल हवा कलजुग के देवी पूरा VIP हवा। ए अतना दिन से जनते कि तोहरे पूजा कैला से हमारी बियाह हो जाए। ए तो कब के तोहरा के हम टांग देले रहती। कहता ना हम देवता पितर में पैसा खर्चा कैले हो। ए तू तो बढ़िया स्मार्ट लागत हुआ। ए रोको अगरबत्ती लागत हो। ए जब लगावे लू तू लिपस्टिक
हिलेला यारा डिस्ट्रिक्ट ए तू जिला टॉप लागेलू कमरिया करेला पालप ए लॉलीपॉप लागेलू ए कमरिया करेला पालप गोरे गोरे टंगरी इनारनियन ढोली मरद तो मरद ह ए बुढ़वो ना छोड़ी ए सजनी मेरी उस पार है मिलने को दिल बेकरार है सजनी मेरी उस पार है मिलने को दिल बेकरार है ए जय हो कटरीना कैफ डाले ए तनी दर्शन दे कहियो ए जय हो सोनाक्षी सिन्हा ए करीना कप ए सरदा कप ए तनी सरदा पुरा दे तू हमर ए एगो दिल में अरमान लेके अइले तो ए देख रड़ुए हो तू तो ए जल्दी बियाह करवाओ ए करवाओ बियाह ना तो बाप हमरा के बाणे मुआ दी अरे जे कही चोदाव ना अरे ई तुम कौन कुकरम करे लगले रे तोरा कौन फोटो टंगले नहीं कौन फोटो ला देले रे ए ई बाबा देलो बाबा देला हूँ ए यही से 1000 रुपया दे लियो 1000 रुपया देला जे कही के दउनु सारा 1000 रुपया दे के आ गेले पता नहीं बाबा है हम लड़वा बाबा कौन बाबा है ए तो बियाह ना कर ए तू का चाह तू सारा ना मुतना एकर कामो मुतना जल्दी से 1000 रुपया लेके आओ आई सब रंडियावन का फोटो ले जा घर फेंक का जोन फोटो रहे देवी दादा के लगानो ताई कबाड़ दे मुड़ी आई हे हटा दे ए घोर पर बिक दे देवता का घोर सब मेरे घूर पा जैसे लैले हवे ओइसे ले जो आ ओइसे जैसे टांग रहले के टांग सब रंडियन के ले जो फोटो होने आ 1000 रुपया ना तो घर में मत आइए भाग जल्दी ना तो मार के गांव के बाहर झाड़ दे हे भगवान ए जे कहि चो दाना नाश क के ध देलस हमरा बाजार गइला के गइला भइल कहां से रंडी भेड़ुआ के फोटो ले आके टांग के पूजता ना एकर बियाह होई कोनो जिंदगी में ना होई माणे मुई जैसा नाम होता ना वैसा काम में करना